बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। आज रो ई कार्यक्रम तम हमेन सेन मालम छ, हमार देवफळी नगर निवासी माईर से भळताणी नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, माजी, आजी, कर्मचारी, से डावे साणे, से तरुण पुढारी, से मारी याडी भेड, से भळताणी आज भगवान सेवा भायारो भोग भंडारो दर साले प्रमाण ये हमारे नगर निवासी माई वच। भगवानेन विनंती करेवाळा छा, सेवादास बापू, रामराव बापू, हनु तार समाजेन सद्बुद्धी द, सद्विचार द, आणि ये कार्यारे माई से भळताणी आये द, ये वाडी वस्तीरे माई से एकी एको बाटी रे द, करण विनंती करे छा, आणि भगवान रामराव बापूर हातेरो ई भोग भंडारो। रामराव बापू आता गळखुंडेन वाटूर तांडेमा हमार पांगरीन, हा, ए देवफळेन, ए ओर ठेरावी गामर आणि आता आहू करन को तो आवाजू। प्यारे सदनो, पण अब एकलो बाबूसिंग महाराज रेगो छ। तर ओन जाय, ओन लेन भी जामेले छ, हमार छगन महाराजनेन कालेन डिग्री आहे। तर हम वो सोबत मनक्या मेले आहे कलागो, तरी आयज वाळो छू, आयज वाळो छ। प्यारे सज्जनो, जेर आपण वाट देखरे छा, वो आहे तमार नगर निवासीन, अन तमार पगेती हमेन ओरो दर्शन मळगो तो मळगो, भाग्य हो तो मळिये। तर भगवानेन विनंती करा, सेवादास बापू, रामराव बापू, याडी जगदंबा, समाजेन सद्बुद्धी द आणि समाजेन एक व्यसने माईती आणि एक गलागमते माईती एन दूर हटाद आणि सत्य सामू जायद। या तर डफडा जर वजाय करन केला तो लोक नावड कोनी आप। डफडा जर हातेम लेल दे, नाचेवाळो भजना जर केदीने, तो बेसेन जागा पुरेनी, कामे बी चित लागेनी, घरे बी चित लागेनी। पण यात महान असे अमृतेर धारा नाई शब्द देवा हमार गुरु रे नरहरी सरपंच। प्यारे सदनो, काई विचार छ, काई लीलता छ, काई बोल भाषा छ, ये विचार तम हमेन केवळ गया बा मळेवाळा छेनी, धिंगा मस्ती करेवाळा मळिये, पण हनु केवाळा आपणेन मळेवाळा छेनी। करण भगवानेर विनंती करू छू, लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, बालयोगी गुरु योगानंद महाराज की। बोलो तो हाका मारू रे तोडा सेवा भोया। वा वा। हे गुरु या गावी मारे आए वा। खरोखर समाजेर माई भगवान सेवादास बापू जन्म लिदो आणि ये समाजेर दिशा वतायो। येन के मेले मार्ग दावून गेले यादी, दयानिधी संत ते, ये साधू संतेर उपकार। प्यारे सज्जनो, करन विचार, तम हमेन मळेच, तम हमेन। नतर कत हनु वस्ती मानन रे, जंगलेती मसापत करेवाळो समाज, पाल ढाळन रेवाळो। प्यारे सज्जनो, आज मारो समाज हरो भरो दिसच, हरो भरो। ई संतेर उपकार छ, संतेरो। कारण हमारो हरिभक्त पारायण, हमारो गुरुबंधु छगन महाराज, वने सामुती 101 रुपया दे मावच, धन्यवाद छ। ये विचार कोनी रे आणि कोनी मळेवाळो ते प्यारे सज्जनो, जंगल झाडीती वसापत करेवाळो समाज, आज मारो समाज फोकसेम दिसच। आज मार समाज, मारे समाजे कन, प्यारे सज्जनो, बंगला छ, मजला मजला चढरे छ, केर चढरे छ। ये विचार तम हमेन भजनेर दृष्टिकोणेती अखिल भारतीय प्रेमदासजी बाबा, गुरुदेव मोहनदासजी महाराज, ये घरोघर संदेश देगे छ। प्रेमदासजी बाबा केवळ मेहनती वेगो मालामाल, आळसी वेगो पार कंगाल। प्यारे सज्जनो, जो मेहनत कीदे, बाबार कष्ट कीदे, व्यसनेती बचन रे, आज वो समाजेम छलकरे छ, समाजेम। जंगले मारो दे दे, पाले माई दे दे। बड़ा जारी हो, वेळा गडी डरो दाल। मारो नायका राजा या मेरी रे दा। जंगले में रहते ते, पाले माई सोते ते, बणजारिया रात अंधेरी रे तार, मारो नायका रात अंधेरी तार, कत लाईट, कत मळो। हमारे जुने काळेर लोकून कत घर मळे, कोनी मळे। हा, मोहन केसुवाडे, ये हमारो सरपंच साहेब, हमारो समदी, ये हमारे सरपंच साहेब समुदी 101 रुपया दे मावच, धन्यवाद। जंगले मारो दे दे, पाले मारो दे दे। मारो नायको राजा। कोनी वेते घर, पाळते ढोर, धंदो बार, गावडी बगुडी, ये देशेती। हरिभक्त पारायण छगन महाराज, हमारे ढोलकी मास्टरेन 51 रुपया दे मावत, धन्यवाद। तार तू लभ्या, वरून दो। हा, ओन बी चावत, नंतर सेज। करतानी। हा, कृष्णा आडे, शिक्षक, ये हमारे मास्तर साहेब सामुती 101 रुपया दे मावत। धन्यवाद सर, धन्यवाद सर। जगले मारे दे दे, पाले मारे दे दे। हमार जुने लोक, बेटा, एकना छोरी जर वळा दिने, 12-12 साल गाठ भेट कोनी हेते ती। काई काई जाग जाग लदणी लादे, प्यारे सजनो, आणि जागेर जाग गटलामा खोरीमा भूर पटार देखान मारो समाज रेगो, जना वनेर 12-12 सालेर बादेर माई कनाई मनाई भेट व, जना हमारी याडी ढावला मोडा ढावला, एक पाटार दुरे पर आवाज जर काने पाव तो धारो धार आसू चाल आसू। असे करो दे रे ढावला, अबे ढावला। हा, अब यान ऊच, हा, ढावला छेनी, हा, वो ढावला भी आयेनी वनेना, आज भी हमारे जुनी डोकरी वनेना, ढावला मोडे दे, वो ढावला देखतानी, हा, ई छाती माई क्रोध दाटन आवच, आखी मासू पाणी भरन आवच। प्यारे सज्जनो, वो ढावला कोनी रेगे, असे हकीकत हमारे जुने लोकुर वेती, कारण आज हाले माईती, ये काळे माईती बचायवाळा हमारे भगवान सेवा भाया, नाईक साहेब, ईश्वरसिंग बापू, हा, आणि रामराव बापूजी, योगानंदजी बापूजी, ये समाजारे माई, प्यारे सज्जनो, जन्म लिदे छ आणि समाजेन अंधारे माईती वजाळेम लावत, वजाळेम। कारण हमारो छगन पवार रेवाळ उमरी, एने सामुती 51 रुपया दे मावच। धन्यवाद छ। वनेरे साथोसाथ नंदू चव्हाण, चव्हाण सर, रेवाळ खडकी तांडा, छबरा हमार चव्हाण। हा, कती मती कमीच हमार चव्हाण पण छ। करतानी प्यारे सज्जनो, आज हकीकत रे, करतानी वो ढावला मोडते ते ढावला। मोडते ते। सेवा देता बापू उपकार मोडोरा। हे राम राम वसंताना मेले वाली होडोरा। बाई केरो रे आसू रे तमा। केन हुनका याडीन प्रसन्न विये आणि समाजेरे माई असो एक हीरा दिने, जेरो नाम का वसंतरावजी नाईक। कारण आज तम हमेन नाईक केरे त नाईक। हमारो सकाराम चव्हाण रेवाळ पांगरी, ए मारे भाई सामुती 51 रुपया दे मावता, धन्यवाद सर। हाँ? सत्तूबाई। हाँ, सत्तूबाई गुलाब आडे, ये हमार भेने सामुती सुद्धा 51 रुपया दे मावच। धन्यवाद सर, धन्यवाद सर। आज प्यारे सज्जनो, हाँ, काळे माईती बतायचं, काळे माईती। केसुलार ग बोलायो सेवकजी, उडद दाबा फेरायो। केसुलार ग बोलायो सेवकजी। केसुलार ग बोलायो सेवकजी। केसुलार ग बोलायो समाज उद्धार करेना। आणि मायारो वरदान होना। हुकुमा बोलायो सेवकजी। केसुलार ग बोलायो। समाज उद्धार करेना। आदि मायारो वरदान लेना। हुकुमा बोलायो। केसुलार ग बोलायो। केसुला रंग मोरायो सेवकजी, पृथ्वी पर नाम फैलायो। खरो मारो समाज केसुला निया मोरगो। आज टीवीरे माई देखा था, पंतप्रधान देशेरो भगवान महाराज, देशेरो पंतप्रधान, मुख्यमंत्री, पोहरादेवीरे माई, मारी याडी भेनेवरेन देखतानी थकित वेगे, थकित वेगे। प्यारे सज्जनो, काई साथ छ ई बंजारा समाजेरो, आणि ये बंजारा समाजेन देखतानी लोक थकित होत। आज देखा चारी प्रांतरे माई सेवालाल, सेवालाल, सेवालाल। बंजारा समाज, बंजारा समाज वेरो छ। ओर मुंडे माईती नाम आपणे संतेरो, देशेरो पंतप्रधान। प्यारे सज्जनो, ई काई बात है? सज्जनो, देवन वसो छ, देवन। अरे ऊ केरी मनेम बे जावत है। हाँ, ऊ केतो मारो काम मत करियो। प्यारे सज्जनो, देखो, काई वेगो पोहरा, आज देखे सरीक धाम वेगो, देखे सरीक धाम। समाज मारो केसुला निया मोरगो, करण गुरुदेव प्रेमदासजी बाबा कछ, केसुला रंग मोरायो, केसुला रंग मोरायो। अन्यायेन कीधो प्रतिकार। पिंडाऱ्यान वतायो चमत्कार। उन्हाळेरी धारी भरायो देवा। अन्यायेन कीधो प्रतिकार। पिंडाऱ्यान वतायो चमत्कार। उन्हाळेरी धारी भरायो देवा। अन्यायेन कीधो प्रतिकार, पिंडाऱ्यान वतायो चमत्कार, ऊ नरेर नारी बनायो। काई काई न सेवा भाया तम हमेन, प्यारे सज्जनो, जो अत्याचार कीधे, वोडेर चमत्कार वतायो। तो अभिमानेती केतो नरसिंह दादा, म काई समजू छु। ई कतरो भुंडिया साधु छ, एर म सोई देखू छु। प्यारे सज्जनो, मनक्यार बाई बनातानी होटो मेला छो, होटो। छाती माथो कुट छ, सेर वाट जावो तो पण पोहरा वाळेर वाट मत जावो तो। हाँ, वाट सेर जावो तो, ढोबरो पटपटान हातेम पकड़। कळीदो फेफरेन। पण पोरावाळे नांदी मत लागदो, वनेर वाट मत जावदो। शब्देम ताकत वस्त प्यारे सजनो। करताणी भजन केरो छ, के जोरा रंगा मोरायो। के जोरा रंगा मोरायो। सूर्य नाही पृथ्वी प्रकाश। करताणी असे विचार समाजेर माई देगे आणि समाज वेगे। कारण हमारो हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज रेवा देवफळ येने सामुती 21 रुपया भजन देम आवछ। धन्यवाद छ। प्यारे सज्जनो, कारण भगवान सेवा भायान याडी जगदंबान विनंती कररे छा, विनंती। विनंती कररे छा, विनंती। याडी से